भाई, कोकरो के घर जा रहे, एतेक टाइम हो गे हे, समझ में नहीं आत हे का करत हे। ए ढोल ढोल, ढोल ढोल। अरे चल ना यार, काम बूता में जाबो यार, कितने टाइम हो गे भाई। अरे, चल तो। अरे बल्कि हाँ। जाबो, चल, चल, चल। सामान ला धर, हाँ, सामान धर, चल बैठ। चल, चल, चल। चल तो। चल, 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 जल्दी चल। चल, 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 चल। दाई, ए दाई। दे दे गा थोड़ा बहुत। हाँ, ये ले भाई, चलो, चलो। चावल वावल नहीं दिए गा? नहीं, नहीं, चावल नहीं। जाओ। दीदी, ए दीदी वो, बहिनी। नहीं खोलत हे गा। देख यार भाई, दिमाग खराब हो गे यार। एक तो साले कामो नहीं लगिस आज, अउ पैसा ला, जो बकाए पैसा रहिस हे, उहू पैसा नहीं दिस हे। हाँ यार, एको रुपया नहीं दिस माँ कसम। पूरा मूड खराब हो गे हे। हाँ, धूप में एकदम परेशान हो गे। ए भाई, थोड़ा छइहां में बैठ लेथन यार, तहन जाबो। हाँ, हाँ, चल तो। काज करबो। चला, साइकिल ला खड़ा कर, साइकिल ला खड़ा कर। चला भाई। चल, बैठ तो भैया, देही कती। आराम कर लेथन। ए दादा। ओहो, गर्मी उकुल बुकुल कर दिस यार। बड़ी गर्मी लगत हे गा। टाइमो होवत हे। हाँ, चलना चाहिए, घामो हवय। सुरता ले कोनो पेड़ में पानी उनी पी लेन, फिर देखो। तीन गांव कतेक मिले देख ना। चावल तो बने हो गे हवय, गहूं चावल हवय। नहीं, हमन कुछू नहीं करत हन। देखत हन, देखत हन। देखत हन, कुछू नहीं करत हन। कुछू नहीं। कैसे कर, मोर तीर में काबर आथा जी, दूरिहा में रहा तो। हाँ, हाँ, ए ले, ले। एक, डुग्गी का तीन, पाँच, 12, 13, 14, 15 रुपये बने नोट आए कि नहीं आए? घर मांगिस रस्ता में दे, दुकान वाला। घर करा के अब देखत हव, गिनत हव, केतका हे अभी, एक, दू, तीन, 340, 350, 360 रुपया। अउ अभी कै बजत हे? 12-1 बजत हो हे। दू गांव मांगत 300 तो मिल जही, 600 तो होई जाहे। तो 600 होही ना। ए, तुमन ओती बैठा ना का? हाँ, इति हन, हमन इति हन, बाबा हमन जी। कुछ नहीं करत हन का? कुछ नहीं करत। 600 होही ना, तो का हे ना, हाँ। मोर ना शाम के आदत हे, हाँ। एक ठो आईबी लेथंव, आईबी, आईबी। आईबी के पौवा। आईबी सादा नहीं पिया मैं, हाँ। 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 अउ ओकर बाद तहन कम से कम चिकन पोटी सोटी, कुकरी पोटी, कुछ भी हो जाए, ज्यादा कमाई नहीं होवे ना। हाँ। कुकरी पोटी चलथे। हाँ। का? हाँ, हाँ। अउ आज तो अभी 300-350 कमा डरे हंव। अभी 350 कमा डरे? हाँ। एक जुआर में? एक जुआर में। हाँ। अब दिन भर मांगत कम से कम 600-700 तो हो ही जाए। हाँ, हाँ। ओकर बाद आज का सोचत हंव मैं, आज बकरा लेहूं कहत हंव आधा किलो। का चीज? बकरा। रोज के काम हे मोर, रोज के कुछ न कुछ घर में बनते रहिथे मोर। मोर डौकी लइका सब ऐश के साथ खाथे पीथे, घरे में रहिथे। सुन ना बाबा जी। हाँ, हाँ। आप मन हा कोन गाँव रहिथो? मैं? हाँ। डढ़ा में रहिथंव, डढ़ा में। डढ़ा में? हाँ। तभो ले दिन भर में कतिक कतिक कमा लेथो? मैं दिन भर में वही करीब 8-10 किलो चावल मिल जाथे। 8-10 किलो? चावल। हाँ। अउ आलू, जेन आलू प्याज भी दे देथे कई झन, जेकर घर अच्छा रहिथे तेन मन। हाँ। हाँ, अउ पैसा कौड़ी तो एकदम वो नगा तो है। सुन ना बाबा जी। हाँ। एक ठन आप मन से बिनती रहिस हे। हाँ, हाँ। हमरो बात ला थोड़ा सुन लो। बता, बता, बता। बाबा जी, हमन रात दिन, रात दिन खंती गोदी माटी कमाथन। हाँ, हाँ। 150 रुपया मिलथे। हाँ, हाँ। आय? हाँ, हाँ। हमर मन के शौक पानी पूरा नहीं होय, हाँ। न कपड़ा लत्ता कर सकन लोग लइका बर, हाँ। न खाए बर चाउर दार इकट्ठा कर सकन। हाँ। कैसे भाई? हाँ, अब महूँ एतका पढ़े लिखे हँव बाबा, हाँ। पूरा ग्रेजुएट हँव। हाँ। अब महूँ ला कुछ नहीं मिले, ते 150 रुपया म जाथन गा बनी म। अब आज कामो नहीं लगे हमर। त आप मन हा ए काम ला करत हो, हाँ। त एमे हमू मन कर लेते। काय काय करे लगथे बाबा जी? ना, सबसे पहले त का हे बेटा, तोला ना, हाँ। शरम करना नहीं हे, शरम लाज। कोनो गाली दी, कोकरो घर में जाबे त कोनो गाली दे देथे, हाँ। कोनो बहरी ल धर के दौड़ा देथे, हाँ। सहे ल परही। अच्छा। हाँ। हाँ। लेकिन इतना है कि दिन भर में कना तोला बिल्कुल आराम से शुरू दिन मांगबे 400-500 कमाई लेबे। हाँ, हाँ। 400-500 कमा लेबे। डेली? Daily, daily. लेकिन एक शर्त है मोर। हाँ। मोर इलाका में तैं मत जाबे। मैं जेन जेन गांव मांगथंव ना, तेन तेन गांव तैं मत जाबे। हाँ, हाँ। अपन तैं आने देखबे। हाँ, हाँ। ठीक है? त एमे कैसन ढंग के पहिने ओढ़े लगही? ये दे बस, ये दे बस, भेष बदलबे, घर गए, ये दे, ये दे। अरे, हाँ। प्योर काठा है यार, हाँ, पूरा, हाँ। बढ़िया है साले। ये दे, अब एमा का लाज शरम है, अब कोनो जानही थोड़ी, अब कोनो निकाल, ये धावा, ये दे। हाँ। भेष बदल के आराम से घर गए, नहा धो, मस्त तहन एक ठो गाड़ी निकाल, गाड़ी हे मोर कना। बाइको हे, बाइक, बाइक। हमर कना तो साइकिल हे, बस ये देख ठन। बाइक हे, और धरथा तब शाम के चाय पी लेथा और मस्त ना घर में ले फिर खा पिए, उसके साथ सोथा। आराम से 9 बजे उठा। हाँ। 9 बजे। हाँ। और 9 बजे उठे के बाद बिल्कुल नहाथा, धोथा, तैयार होत ला आधा घंटा लगथे बस। उसके बाद तन निकले, एकदम समझ ले भिखारी चो, कोनो गाली दे, मोला का मतलब, मोला पैसा से मतलब है, चावल दाल। घरों घर, घरों घर मांगथस। बस, बस। फुल हो जाथे। फुल, एकदम, एक दो गांव घूमत होबे। हाँ, हाँ, अब मोर जाए टाइम हो गया बेटा, अब ज्यादा मनी गोठिया। अच्छा बतला देस बाबा जी। हाँ, हाँ, हाँ। ले, ले, ठीक है बाबा जी। ठीक है बाबा जी। बाबा। हाँ, हाँ बेटा। बाबा। हाँ। आप मन से कुछ नहीं चाहिए मोला। हाँ, हाँ। ये एदे ल दे देते बाबा, कमाए के कुछ टिप्स बता देते। ये दे दो। हाँ, वेला भर दे दे बाबा। लेकिन बेटा एक चीज है, हाँ। ये मोर गुरु मोला दे रहिस हे। मोला चेला बना ले, चेला समझ के। ये ना, एला मोर गुरु दे रहिस हे, मैं इसने रात दिन भटकत रहे ना, हाँ। तो कोई मिले रहिस हे। हाँ। तो ये मोला ना मोर गुरु के, लेकिन नहीं दऊं कहाथंव, पर आज से ते हमर गुरु हो गेस ना जी। हाँ। चल दे दे बाबा। ए ले बेटा, एला का है ना, ए चिल्हरो पैसा और चावल तोल देत हूँ, जा। हाँ, हाँ, ठीक। पाँव परत हूँ, बाबा। खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह, बाबा जी ला छू ले। ये भाई, ये साइकिल ला धर, चल कपड़ा उपड़ा भेष बदलबो, अउ हमू मन मांगबो। हमू मन मांगबो, चल। घर में पता च नहीं चले, मोर तो डौकी ल पता चलने नहीं दे। हाँ, चल, चल। कहूँ मत देना। मांग, मांग, चल, चल। चल साइकिल ला धर, चल जल्दी आ, जल्दी आ। सुन ना भाई। ओए। ए मोला मंगाई जचाई हे, नहीं फबत हे यार। हाँ। अब एकदम मोला शरम टाइप लगही। हाँ। अब मोर डौकी लइका गारी दिही। हाँ। त पहिली कर ले। हाँ। तोर कमाई, तोर प्रॉफिट ला देख के ना। हाँ। अच्छा होए लगही। हाँ। तब महूँ करे लगबो। चल, मैं करहूँ भाई। हाँ, अब मैं जात हूँ अपन घर। डौकी जाने चाहे लइका जाने, मैं करहूँ भाई ये काम ला। हाँ, ठीक है? हाँ, ठीक है। चल तो चलना चाहिए। का करत हस ओ? आई, त कैसे अतका जल्दी आ गे का? अब का करबे? कामे नहीं लगिस साले आज तो। काम नहीं लगिस हे? हाँ, मोर संगवारी सना मन वापस आ गए। काम नहीं लगिस हे तो ऐसे झूठ बोलथस। अरे झूठ नहीं बोलत हंव, भगवान कसम। वो का होइस हे, मालिक के ओकर माँ हो खतम हो गए आज। आई। हाँ, अब कैसे करबे, अब खतम हो गए त हमन वापस आ गए। अब आज के बात ला छोड़ ना, हैं? चल खाना पीना खाबो अउ सोबो, कल के बात ला कल देखबो सबेरे, ठीक है? चल मोला हंसी लगत, महूँ सोत हूँ, हैं? हाँ। तहूँ ढलन जावव। ए दादा। तो खाना वाना नहीं खास का? भाई के नहीं खाऊं मैं। हाँ, ये जब सबेरे हो गए हे, कुर्ता पहन डरे हूँ, थोड़ा ये लगा लेत हूँ भभूत। हाँ, ये दो, ये यहू हो गए। अब छोला मोटरी बर, हाँ, रुक जा। ए दे, ए दे। ए, अरे घुमा दे। ए दे। अब एला बांध लेत हूँ ऐसे। ए दे, ए दे। अब चले बाबा, एला ऐसे कर लूँ। ए दे, एला अरो लेत हूँ, ए दे। अब चुंदी कती हे रे? अच्छा, हाँ, ए दे। चुंदी यही वाले में पहन लेत हूँ साले में। अरे, ए दे, आओ, ए दे, चुंदी तक। अब कटोरा कहाँ है? ये मोर गुरुजी कटोरा हे। ए दे, अब तैयार हो गया, अब चलना चाहिए बस्ती में। ए ज्योति, अब मैं काम में जात हूँ। ए दाई, ए दादा, छोड़, छोड़। अबे! अबे! चोर घुस गे हे घर में। अबे तो डौका। ए दादा, यहाँ कहाँ कुली कबाड़ी बन गए हे जी? अरे पगली, ये कमाई के जरिया हे। जब लाहूँ नहीं पैसा कौड़ी चाउर दाल, आय, तब ते मानबे ते, समझ गे? चल बे, ते घर में जा। जब पैसा कौड़ी चाउर दाल लाहूँ ना, तब ते दंग रही जाबे। पूरा गांव मोहल्ला भर बेइज्जती करा देबे का ते? अबे, मैं कुछ भी करूँ, बेइज्जती का चीज? काकरो घर डाका थोड़ी डालत हन। भीख मांगबे तो नहीं है। मैं कुछ भी करूँ, लाहूँ तो दे। ये कटोरा कहाँ पा गे हस? अरे मोर गुरु के, गुरु कटोरा हे, गुरु के। ए दादा, का बइहा भूत हो गया, धुन का है ना? चल, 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 ते निकल तो, निकल। ता भाई, मोर दिमाग खराब हो गया है। अब मोर जान दे। अब कैसे करों? गुरुजी से मैं आज्ञा ले डाले हूँ, त सबसे पहली मोर संगवारी घर भीख मांग के देख लेथों, है ना? तब पता चल जाही। चल तू जान दे। एक मुट्ठी मिले दाई, गरीब गुजारा ले एक ठो मत दे दे। नान नान लोग लइका हवे, एक मुट्ठा दे दे। धर्मी दयालु, एक मुट्ठा दे दे बेटा, दे दे। पापा, मंगइया हे। नहीं, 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 दे दे, दे दे, दे दे। चल रे दादा, बोहनी संगवारी घर हो गे। खाए पिए नहीं हो भैया। अरे तोर आवाज ह कैसे चिन्हे चिन्हे लागथे जी? हैं? अबे सुन तो, अब मिही तो आंव बे। अरे ढोल ढोल तैं? दोस्त। अरे यार, तोर तो गेटअप इतना बढ़िया हे, चिन्हाव नहीं आत हस यार तैं हा। अबे एकरे कारण सबसे पहले तुहरे घर आ रहे हों, ते पहचानथस ते नहीं पहचानस कहिके। अरे दिखत हों भाई। एक नंबर भाई, मैं तो चिन्हबे नहीं करे यार तोला। अबे तो घर ले तो बोहनी हो गया, अब ते दोस्त नहीं पहचान सकस। अगर पारा बस्ती में अगर घूमहूँ ना, कतना पैसा कौड़ी आही, माँ कसम तैयार रहिबे भाई। हाँ, मैं ते तोर कमाई अच्छा होही त महूँ तोर संग में भिड़हूँ, ते टेंशन मत ले, ठीक हे? ऐसे का? हाँ, अब ये ले 1 रुपया अउ हे मोर कना, ये मोर कना बोहनी कर ले, ठीक हे? ठीक हे। हाँ, हाँ, मैं पारा बस्ती तरफ जात हूँ, हाँ? हाँ, हाँ। हाँ, हाँ। दे दे धर्मी दयाल, एक मुट्ठी मिले दाई, गरीब आदमी हों दाई, नान नान लोग लइका हे, कीरा मकोरा दाई, एक मुट्ठा मिले दाई। दे, एक मुट्ठा दे दे दाई। दूधे खा, दूधे आचो दाई। तोर बेटा बने सर्विस में लगही, नौकरी लगही, इंजीनियर बनही दाई। ले जात हूँ दाई। हाँ, हाँ, ले जा। एक मुट्ठा दे दे दाई, थाय। एक मुट्ठा मिले माँ, एक मुट्ठा मिले दाई। गरीब गुजारा ले एक मुट्ठा मिले दाई। नान नान लोग लइका हे, कीरा मकोरा पाले बर जांगर ह खंगे हे दाई, एक मुट्ठा दे दे दाई, एक मुट्ठा दे। आया जा, आया, बैठ, बैठ बेटी, बैठ, बैठ, बैठ। बहुत भाग्यवान दिखत हस बेटी, कतना खूबसूरत, कतना स्मार्ट दिखत हस नोनी। तोला ना, ते छोटे मोटे घर नहीं जा, बहुत बड़े ना साहब इंजीनियर घर जाबे। हाँ, देखा तोर हाथ ला बेटी, माँ कसम कहत हों, दूधे खाबे, दूधे आचोबे। अब्बड़ अकन तुहर घर मोटर, गाड़ी, कार रही, तोर होने वाला पति ना बहुत बड़े साहब रही। सही मा? हाँ बेटी, ले बेटी, कुछ चाउर दे हते, दे से का कन पैसा कौड़ी दे दे बेटी। तैं अइसना कहे हवस ना, आय? तो मोला ना, मैं बहुत खुश हो गया। तो ये ले 50 रुपया। 50 रुपया हे बेटी? हाँ। पौर के आत ले तो लोग लइका तक हो जाही दू चार झन बेटी। नहीं, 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 ये वाला आशीर्वाद मत देना, लोग लइका जल्दी नहीं लेना चाहूँ। ले थोड़ा धीर लगा के लोग लइका ही, हाँ, हाँ। लेकिन तोर नोनी, तोर बाल बच्चा नोनी 16 झन हे नोनी। 16 झन? 16 झन, 10 झन टूरा हे, 10 झन टूरा, छह झन टूरी हे। दादा। हाँ, अब तो जे झन ला रखना चाहिए तो रख लेबे। सुन ना, सुन ना, सुन ना। ओए। ए तोर मतलब कि दिमाग से आधा कट नहीं सके का, जब 16 झन हवय तब? वो तोर ऊपर में अटेंड कर सकथे। मोर ऊपर में? तुमन डौकी डौका हो के समाधान कर लूहू कि थोके अरे, वो नहीं कहा था, कहे के मतलब ये हवय हाँ। कि तैं हा काट देते त हमन ला टेंशन लिए के जरूरत नहीं पड़त। बिल्कुल, ए महीना में एकदम टाप के तोर बर सगा ही, रिश्ता तय हो जाही। हाँ। हाँ, पक्का विश्वास हे। हाँ, हाँ, ले, ठीक, चलत हों बेटी, छू ले ने कन, छू ले, छू ले, छू ले। हाँ, ले चल, ठीक हे, ले दूधे खा, दूधे आचो बेटी। ये ददा रे, माँ कसम, दू तीन घर में या 50-50, 50 रुपया के नोट हो गे हे, अतिक अतिक चावल दाल हो गे हे, अभी तीने चार घर होय, अउ पूरा कोई बस्ती ल कोई मांगेंव ना, तो मोर बाई माँ कसम, मोला तो का धुक धुक के खाना खवाही रे। चल, अउ देख लेथों थोड़ा बस्ती ला। मैं तो मोर गुरु ल आगे निकल गे हूँ, ओकर ले ज्यादा ना नोट पानी त मैं यूं यूं कमाहूं, मोर गुरुजी हा एकदम कंझा जाही रे। चल रे दादा, दूसरा घर जान दे। भैया, चिल्हर ल रख ले, नोट दे देते कहत रहे। हाँ। हाँ, ये दे। भैया, ये हाँ, हाँ। टोटल 200 हे। हाँ, हाँ। 200 गिन ले भैया। हाँ, हाँ, ये ले, ले। हाँ, हाँ। ठीक हे भैया, चलत हों। हाँ। हाँ, चल रे दादा। अरे, ढोलढोल हा बिहन्ना के निकले हे मांगे बर। चल तो देखे जाए भाई, ओकर कहाँ कतका कतका पाए हे त महूँ फिर वही गेटअप धरहूँ। चल तो। हाँ, हाँ, 200 रुपया के नोट यार, चिल्हर ला दे रहे हूँ। 50, 300, 300, 380, 90, 100, 400, मतलब 500 रुपया लगभग चिल्हर करके पैसा हो गे। अउ चाउर कतना कन हे? 2-2.5 किलो के लइक इहाँ हे, अउ किलो भर यहू हे। त एके जुवार में 500 अउ 3-4 किलो चाउर, अउ एक जुवार हो जाही त लगभग, अरे, 900-10 सौ कमाई इसने हो जाही, आय, अउ 8-9 किलो चाउर हो जाही। अरे दादा रे, माँ कसम, हे गुरुदेव, का शिक्षा देस मोला, माँ कसम। अरे ढोलढोल भाई। अरे, बैठ, अरे। बैठ। रहा, रहा ना, राम धरन दे पैसा। केतका, केतका कमा डरे भाई? अरे, अभी तो एके जुवार होय यार, 530 रुपये होय सबो पैसा, हाँ। अउ 4-5 किलो चावल हो गे एके जुवार में। एके जुवार में। अउ एक जुवार अउ मांगहूं, त 1000 तो इसने हो जाही, 10 किलो चावल हो जाही, त मोला तो लगभग करीब तभो ले ना 1200 रुपया पड़ जाही, तइसे लगत हे। अरे भाई, एक काम कर यार, तैं हा अपन गेटअप ला दे दे मोला। हाँ। एक दिन तैं मांगबे, एक दिन मैं मांगहूं। तब मैं अब ले न भाई, मोर जिगरी दोस्त हस यार, एतका नहीं कर सकबे मोर बर? त गेटअप ला कइसे तोला दे दूं यार भाई? एक दिन बर दे देते भाई। अरे अइसे करबो न यार, एक दिन तैं मांगबे अउ एक दिन मैं मांगहूं। हाँ, उहीच बात ला बोलत हंव मैं यार। त एक गेटअप ला मैं तोला दे देथों। हाँ। बिल्कुल आइडिया देख डले हस ना। हाँ, हाँ, एकदम कइसे देख डले। मांगेंव करके, माँ कसम भाई, कहाँ कहाँ रोजी मजूरी काम ला 100-150 वाले करथन, साले भीख मांगबे। अउ बस 100 मिलत हे। अउ माँ कसम मोर गुरुजी बोले रहिस नहीं, वो का आईबी किथे ने, आईबी हाफ लाहूं अउ 1 किलो बोकरा लाहूं। घर में डौकी लइका सब ढकेल के खाबो भाई। त चल, त तोर गेटअप ला दे चल, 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 चल। चल ना, इसनेच मांगबे भाई ना। इसनेच मांगहूं मैं, इसनेच। ले चल, चल, उधारी में देथों। चल भाई, हाँ। ले चल। भाई। आई देख, कतका जल्दी आ गे जी। देख तो, एला देख तो। अरे दादा, पैसा। गिन ना, गिन ना। आए मोर दुल्हा, ये एतका कन पैसा कहाँ से लाए? अरे पगली, ये सिर्फ मोर गुरुदेव के खेल हे। मोला इसने बता रहिस, अरे पगली, रोज के खंती माती करथों, हाँ। 100-150 मिलथे। अउ यहू चावल भरा हे, 4-5 किलो चावल। बहुत अकन सामान भरा हे तो। पूरा सब दे हे, कोई म आलू, कोई म भांटा, गोभी, मुनगा, सेमी सब्जी भी हो गे, चावल भी, पैसा लग गे। ते मोर वजह से भिखारी बने हे। अरे, भीख मांगे म का लाज शरम हे का? मोला का पता रहिसे, ये काम ल पहिली करते त का होतिस? आ चिल्हर मन ला देख, नोटे मन ला गिना हत्ते, चिल्हर 10-10 के सिक्का मन आ हत्ते। ले ना, 2-4 साल भी कमाबो त हमन लखपति, करोड़पति बन जाबो, पगली। हाँ, हाँ, सुन ना, का कथंव ना, ते अइसने रोज भीख मांगे जाए कर। हाँ। मोला पता रहतिस ना, हाँ। त मैं पहिली तोर भीख मंगवाए भेज देतेंव। सुन तो, हाँ। आज आईबी के गुरुजी बोले हे, हाँ। आईबी के एक पौवा लाबो अउ आधा किलो चिकन लाबो, अउ फ्राई पे ड्राई करके भी हल्का गजगजा तरी फेस वाली बनाबो अउ मस्त एंजॉय पानी करबो, है ना भाई? अउ सुन ना, हाँ? रोज अइसने कमाए जाबे, के खिलाबे ना, हाँ। तो 5G mobile लेबो। 5G हम लेबो। ये सुन ना जी, रोज रोज नहीं कमान, अब एक दिन में एक आध हजार रुपया कम, अतिक ला कहाँ खा सकबो? अउ एक ठन बिनती, एक झन मोर दोस्त आय, आई गे। ए मोर दोस्त हे ना, हाँ। जिगरी दोस्त हे, ते जानत हस बिचारा ला। दोनों कोई काम काज ला संघरा करथन। हमन बचपना से खेती किसानी काम ला करत आत हन। हाँ। त एक दिन मैं मांगहूँ अउ एक दिन ए अपन घर के बलदा मांगही। अब मैं आराम करहूँ, त एक कपड़ा ला मंगत हे, एला दे देथों। मतलब ये कपड़ा बनाए हे ना? अब कॉस्ट्यूम किथे, कॉस्ट्यूम। नहीं त एला ते दे देबे त हमर नुकसान होही कि नहीं होही बता? कमीशन दिही। कमीशन दिही? कमीशन। ले चौंग ल धर तो। घाटा मत होवय हमन। हाँ, हाँ, ए चौंग ल धर। दे। ए ले भाई, ए ले। हाँ। दे भैया। ए ले धर, कटोरा धर। अउ ए ले भाई, मोर बाइज्जत ल वापिस देना हे। मैं बाइज्जत ला के दूहूँ भाई तोला। ए ले धर ले। हाँ, हाँ। अउ राखड़ वाखड़ चुपड़ लेबे। इसनेच कि बिना खाए पिए नहीं दाई, मरत हों, नान नान बाल बच्चा हे। 10-15 दिन ले खाए नहीं पाए हों। हाँ। हाँ, ठीक, ठीक, ठीक। ढोल के कपड़ा लत्ता ल तो मांग डरे हों, अब कटोरो ल दे डरे हे। अब चल देती, शुरुआत करथंव एक घर ले भाई, चल दिही त। ए दाई, दाई ओ, एक कनी दे दे दाई, भिक्षा दे दे दाई, भिक्षा दे दे ओ। का मांगे हस तैं हा? भिक्षा दे दे दाई। एतका बड़ भैंसा सन जांगर त भीख मांगे हे। ए डोकरी, अब मोला अइसने मत कहिबे। वइसे का जांगर देना त दे, नहीं तो मत दे। त काबर अइसने मांगथस तैं? वाह, अब हमर मांगे के मन हे त मांगत हन। त चल ओती बूता जाबे। तैं मोला जी काम बूता के सलाह मत दे, मोला भिक्षा देथस त दे भाई। काला डोकरी कहे? रोगहा। ले, ले भैया, भैया, ले, मत, मत, मत। अब ये हा मोर बस के बात नो हे। ये ढोल ढोल के सामान ला मैं ढोल ढोल ला दे देथंव, है ना? अब भैया मैं नहीं मांगंव, सबका जब मार पीट पड़त हे मोला भाई।